ಓಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ಪರಮಾತ್ಮನೇ ನಮಃ. ദശകം 35 രാമായണ കഥ സുഗ്രീവ സഖ്യം മുതൽ. നീതസുഗ്രീവമൈത്രീം തദനു ഹനുമതാം ദുന്ദുഭേ കായമുച്ചൈഃ ക്ഷിപ്ത്വാങ്കുഷ്ഠേന ഭൂയോ ലുലുവിധയുഗപദ് പത്രിണാ സപ്തസാലാൻ ഹത്വാ സുഗ്രീവഗാദോദ്യതമതുലബലം ബാലിനം വ്യാജവൃത്യാ വർഷാവേളാമനൈഷീः വിരഹതരളിതः ത്വം मतङ्गाश्रमादे. सुग्रीवेणानुजोक्त्या सततमपि यदां व्यूहितां वाहिनीं तां वृक्षाणावीक्ष्य दिक्षुद्रुतमतदयितामार्गणाय वनं राम सन्देशं च अङ्गुलीयं पवनसुतकरे प्रादिशो मोदशाली. मार्गे मार्गे ममार्गे कपिभिरपि तथा त्वत्प्रिया सप्रयासैः त्वद्वार्ता कर्णनोद्यद् गरुदुरुजव सम्पादि वाक्य प्रोतीर्णार्णोदिरन्तर्नगरि जनगजां वीक्ष्य दत्त्वाङ्गुलीयं प्रक्षुद्ुध्यानम् अक्षक्षपणचनरण सोडबन्धो दशास्यं दृष्ट्वा पृष्ट्वा च लङ्गां जडिति च हनुमान् मौलिरत्नं ददौ ते. त्वं सुग्रीवाङ्गदादिप्रबलकपिचमो चक्रविक्रान्तिभूमि चक्रो विक्रम्य पारे जलधि निशिचरेन्द्र अनुजाश्रीयमाणः. तत्प्रोक्ता शत्रुवार्तां रहसि निशमयन् प्रार्थनापार्थ्यरोष प्रास्ताग्नेयास्त्रतेजः तदुदतिगिरा लब्धवान् मध्यमार्गम्. हीशैराशान्तरोपाहृत गिरिनिकरैः सेतुमादाप्ययातो यादून्यामर्द्य द्रंष्ट्रा नखशिखरिशिलाशालशस्त्रैः स्वसैन्यैः व्याकुर्वन् सानुजस्त्वं समरभुवि परं विक्रमं शक्रचेत्रा वेगात् नागास्त्रबद्धः पदिगरोन् मारुतैर्मोचितो भूः. सौमित्रिः तु अत्र शक्तिप्रहृतिगलदसुर्वादजानीतशैलघ्राणात् प्राणानुभेदो विकृतसुकृतिः श्लाघिनं मेघनादं. मायाक्षोभेषु वैभीषणवचनहृतस्तम्भनः कुम्भकर्णं सम्प्राप्तं कंबित उर्वीतलम् अखिलचमो भक्षिणं व्यक्षिणोस्त्वम्. गृह्णन् जम्बारि सम्प्रेक्षितरथकवचौ रावणेनाभियुध्यन् ब्रह्माश्रेणास्य बिन्दन् गलतदतिमबलाम् अग्निशुद्धां प्रगृह्णन्. देवश्रेणीवरो जीवितसमरमृतैः रक्षतैः यक्षसङ्घैः लङ्काभर्ता च साकं निजनगरमगा सप्रिया पुष्पकेन प्रीतो दिव्याभिषेकैः आयुधसमधिकान् वत्सरान् पर्यरंसीन् मैथिल्यां पापवाचा शिव शिव अखिलतां गर्भिणीमभ्यहासी. शत्रुघ्नेनार्दयित्वा लवणनिशिचरं प्रार्थय शूद्रपाशं तावल् वाल्मीकिः कृतवसति उपासूत सीतासुतौ ते. वाल्मीकेः त्वल्सुदोद्गापितमधुरकृतेः आज्ञया यज्ञवाडे सीतां त्वय्याप्तु कामे क्षितिमविशदसौ त्वं च कालार्थितो भूः. हेदो सौमित्रिकादि स्वयमदसरयु मग्ननिःशेषभृत्यैः साकं नागं प्रयातो निजपदमगमो देवा वैकुण्ठमाद्यम्. सोऽयं मर्त्यावतारः तव खलु नियतं
मर्त्यशिक्षार्थमेवं विश्लेषार्थिर्निरागस्तजनमपि भवेत् कामकर्मादिसक्त्या नो चेत् स्वात्मानुभूते क्वनु तव मनसो विक्रिया चक्रपाणि सत्त्वं सत्त्वैकमूर्ते पवनपुरपदे व्याधुनो व्याधितापान् सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द।